रहे अक्षरा सिंह के चमकले बताओ के चमकले अक्षरा सिंह के तो रखले बा पवन सिंह खेसारी लाल कलाम इंडस्ट्री में कौन सिंगर के देखले बड़ा तू प्रमोद प्रेमी के देखले बने खेसारी वाला के देखले बने मौगा है सो सरकार का लइका पैदा ना भइल हो सही बताओ खेसारी लाल कहले कि हमरा के रही तो महीने महीने शहर गवाई काहे उनका तरह ही भका भका निकले गाय दोसर मारी तो पूछा गूगल से कि यूट्यूब के किंग कौन है। गूगल से पूछा कि 5 करोड़ लेके बैठ गए हैं कंपनी का वो कौन है खेसारी रोड पर आई रहनी है। लेकिन देखा तानी जे दूगो भाई आपस में भिड़ल बड़ा सा खेसारी पवन के लेके, जबकि ये दोनों भाई के ना खेसारी पूछी है ना पवन पूछी है ना जाना ताने, लेकिन फिर भी यानी कि आपस में विवाद करत ताड़ा सा। तो आज पब्लिक में रिव्यू कल जाओ जे के केकर फैन हटे और के कितना बड़का बाटे, तो दोनों भाई कुछ आपस में बात करत रहा सा। तो जाना सा का बात बा भाई? भाई कहले है कि पवन सिंह डिम्पल सिंह कहले भाई कि मुकाबला होई। डिम्पल सिंह खुद जाना था डिम्पल सिंह के केसाई ले लिया तो हम कहले बानी नाने वाला तो उम्र कमर सही ना पहले हिट कहले बानी बोलो ना के चमकैले बताओ काजल रंगवानी के चमकैले रहे अक्षरा सिंह के चमकैले बताओ के चमकैले अक्षरा सिंह के तो रखले बा पवन सिंह खेसारी लाल कलाम खेसारी सिंह संग रहली या हिट भई खेसारी लाल संग रहली या हिट भइली आ पवन सिंह गइली आ काजल रंगवानी हली नो। अच्छा हिट रहते तो कहां ऊपर ना रहते हैं काहे तो धराई बना काहे नहीं के गाना में ब्लॉक कर देता से मार तो ऊपर जे एक्शन लागल बा आई विवेक सिंह मैनेजर उनको बात में हाथ कर काहे इतना आदमी का राखी चुटिया पंती आदमी का राखी। पवन सिंह का देखा साफ सुथरा दिल के साफ आदमी है, वैसा आदमी नहीं रखता है, वो मर्द है हारता ही है। बहुत कंट्रोवर्सी हुई देखत रही, आगे पीछे भी बहुत सारा पब्लिक बाड़े और रोड पर बाड़े आपस में बाजता में होई भाई जौन बाटे ई सूर्य कुमार यादव के भी फैन हटे, लालू प्रसाद यादव के भी फैन हटे, तेजस्वी यादव के भी फैन हटे और साथ साथ में सबसे बड़ा फैन हटे तो ऊ हटे टुनटुन यादव के। कहे से कि एक तरफा गाना सुनेला भाई टुनटुन यादव के और साथ में। लेकिन ये दोनों भाई के आपस में का कंट्रोवर्सी भइल बाटे, काहे विवाद करता है, जबकि हेकरा के खेसारी लाल यादव ना जानी है आ हेकरा के पवन सिंह ना जानी है। लेकिन कुछ मैटर के लेके विवाद भइल बा, डिम्पल सिंह के मैटर के लेके। हई भाई कहता जे पवन सिंह डिम्पल सिंह के फेमस कैले बाड़े, हई कहता जे खेसारी लाल यादव डिम्पल सिंह के फेमस कैले बाड़े। लेकिन यही भाई से जाना जाए कि के केकरा के फेमस कैले बा, काहे से कि आजकल काजल राघवानी के साथ में भी फिल्म नहीं खे आवत, अक्षरा सिंह तो एकदम बैकवर्ड कर लेले बाड़ी पवन सिंह से। बाकी डिम्पल सिंह के साथ में लगले गाना शूट भइल बा पवन सिंह के आ भी गइल बाटे गाना जौन की रंगदारी टाइप के सॉन्ग बाटे। बाकी ए भाई से जाना जाओ कि का विवाद बा का मैटर बाटे का भइल बाटे भाई, काहे लड़ता है आपस में? तू कहला है कि काजल डिम्पल यादव सिंह के खेसारी लाली स्टार कोले बारे। हां तो हम कहता नहीं कि स्टार अपना कोले माने तो खेसारी लाल यादव के दिखा दिया इतना उनको कि माने कौन गाना एकदम हिट भइल बा डिम्पल यादव संगे सिंह संगे हम दिखाई कौन गाना हिट बा बताओ। नाने बा हमर उमर कमर लोट सही ना डिम्पल संगे फर्स्ट स्टार भइल है। तो वो गाना पर डिम्पल सिंह अपन एक तरफा अकेले डांस करके वो गाना के फेमस कैले बाड़ी। काहे से कि एगो रूम में बंद करके देख ले ओकर वीडियो कि अकेला न चले बाड़ी, लेकिन खेसारी लाल यादव के साथ में नहीं न चले। अभी जहां तक डिम्पल सिंह के सपोर्ट करने वाले हैं वो पवन सिंह है। पवन सिंह के वजह से डिम्पल सिंह हिट हुआ है, क्योंकि जो हरी हरी ओढ़नी आया था। लेकिन डिम्पल सिंह के विवाद के मैटर के लेके दोनों भाई लड़ल बड़ा सा। लेकिन हम जानल चाहती कबो डिम्पल सिंह के देखले बड़ो? देखले नहीं के हां का उनका के देखे करबो। अच्छा भोजपुरी इंडस्ट्री में कौन सिंगर के देखले बड़ा तू? प्रमोद प्रेमी के देखले बने, हां खेसारी वाला के देखले बने। मौगा है सो आई कहता ना कि मौगा आ तो दोनों ई मौगा हमनी में और पवन लोही में और चाटे से ओकरा के लइका पैदा ना भइल होई मेरा और भाग जाले ओकरा होई का। अच्छा ये बताओ खेसारी लाल कहले कि हमरा के रही तो महीने महीने शहर गवाई काहे उनका तरह ही भका भका निकले गाय दोसर मारी तब ना निकली वो वैकेंसी में से निकालत ना महीने शहर कैसे महीने शहर कहां गवाला? अरे गाना में वोट बोले बने 5 साल के बाद कराओ, बाकी अपन देखा के शहर गवाई पूरा 5 साल में लइका कहां जन्म पूरा यार भर में कहता नहीं कि 5 साल पे होके बाद 10 साल के होके बाकी अपन शहर गवा के दिखाई। बाकी महीना महीना तो शहर नहीं की देखला हम गवाइल करते ना तो गवा दिए खेसारी लाल के भोजपुरी गवातो के होई गूगल के स्टार हने वो खेसारी लाल के गवातो होई कहीं ऊ बाणे उनकर हृदय लाल भाई बाणे दोनों जना जाके चलाओ तो तो चल हो जाए। भाई भाई के कहनाम बा कि पवन सिंह से एगो लड़का ना भइल मानी उनकर कोनो संतान नहीं के भाई तो। लेकिन कोनो भी सुपर स्टार होकस बा केहू भी होके केहू के अपना पारिवारिक में ना बोले के चाही। काहे से कि उनकर का मैटर बा काहे नहीं के बच्चा होता चाहे काहे
पवन सिंह उनकरा अपना औरत के साथे नहीं खन रहत काहे से कि केहू के कैरेक्टर पर उंगली ना उठावे के चाही। लेकिन खेसारी लाल खुद स्टेज शो के दौरान अजीब अजीब बात बोल देवेले आ उहे बात के लेके ई भाई दोहरावत ताटे कि अभी तक पवन सिंह से एगो लड़का ना भइल। लेकिन और ही थोड़ा जान लिहल जाए का मैटर बाटे काहे विवाद करता लोग का तू चाहता पवन सिंह का हणे? पवन सिंह लेखा घटिया इंसान भोजपुरी में है नहीं कि ऐसे कि स्टेज पर चौक के दारू पी के बोलेला। वो दहाड़ता है, वो शेर है, शेर है, शेर है, बिहार से सब शेर जनता है। के मौगा भेड़ुआ है, भेड़ुआ ना है, शेर है, झमकावला से ना होई। अभी तक केकरा के स्टार बनले बा? हां केकरा के स्टार बनले? बहुत लोग के स्टार बना के केकरा के नाम धरल कहूं? देखो अरविंद अकेला कलू के संग में लेके चलता का कलू तो अभी चलता है, पहले ही के स्टार पहले कहां में बाकी अभी कलू कलू के बात कहले हनु त खुद कलू आगे करता त पवन सिंह खुद गोली मरवले रहनु काके। अब ना उ काहे नहीं गोली का मारल बा? तू देखल बड़ा गई रह देखे मीडिया वाला झूठ बोलता, मीडिया वाला का कहां ना कहां हम देखे ना गई बाकी कलू पहले के स्टार रहल। हां त ई रहे नु। ओकरा बाद पवन सिंह भइले, ओकरा बाद नील कमल सिंह बाने, नील कमल सिंह कलू से माने नीचे बाने, ओकरा बाद पवन सिंह सबसे ऊपर बाने, खेसारी सबसे ऊपर खेसारी लाल बाने। अभी नामो नहीं है भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी लाल यादव के नामो नहीं थे। लेकिन हमारे भाई के कहा नाम बता कि खेसारी लाल नंबर 1 पर ट्रेंड करता है और आगे का कॉल चाहता रहा।